हाय दोस्तों, रवा लोग कैसन बानी। रवा लोग के स्वागत बा हमारे इस वीडियो में। तो देखा आज का खा रहल बानी। ई चावल बा, ई दाल, पापड़, रतुआ, आलू और सीम के सब्जी और ये दही बारा। तो चलो शुरू करे से पहले प्लीज़ हमरा के लाइक कर द, सब्सक्राइब कर द और प्यारा प्यारा कमेंट करा। तो चलो शुरू करल जाए।
तो आप लोग के कैसा लागल और प्लीज़ हमरा के लाइक कर दिया, सब्सक्राइब कर दिया, प्यारा प्यारा कमेंट कर दिया। बाय दोस्तों।